संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमर आगमन हो चुके हे आज के कार्यक्रम स्थल गांव किरगी में, अउ नहा खोर के हम तैयार हो चुके हन, अउ होटल में नाश्ता वगैरह करत हन, ओकर बाद आराम वगैरह करबो, फिर हमर प्रस्तुति होही संगवारी। अउ ये लड़का मन अभी सुते ल भुलाए रहिस हे, मन नहाए नहीं हे। खाना तक बन गे रे। अब हमन खाना बन के खाते, खाना खाबो संगवारी, ओकर बाद में आराम करबो, अउ फिर बाद में मड़ई मेला के घलो थोड़ा सा दृश्य दिखाबो आप मन ला। अरे, वो खा पी के हमन आ गए विश्राम करे बर। अउ हमर पप्पू पैड वाले भाई ह इतना कूद कूद के पैड बजाए त ओकर तबीयत खराब हो गए। अउ कमलेश ओला लगात हे इंजेक्शन। लेन लगान कमलेश, कैसे? अच्छा, कमर, हाथ में लगाही का? टूरी बनथे या? टूरी बनथे। हाँ, जम से मत करबे नहीं पे। तो चलो संगवारी हो, गुड नाइट। संगवारी हो, हमन सो के उठ गे हन अउ आज बने सुते हन रे भैया, अउ एकदम बड़ जान में उठे हन। अब एदे मेकअप रूम में आ गे हन, अउ एदे अरविंद घलोक आ चुके हे, अउ हमन तो बने सुते ल भुला गे रहेन आज। मेकअप सेकअप शुरू हो गे हे, खाना वाना खा के रेडी हो गे न हमन ह। आज के मंच तो बहुत बढ़िया हे, मंच अउ प्लाटरी से। मेकअप रूम थोड़ा छोटे हे जी। अरे हो, हमर कार्यक्रम आज किरगी में हे, हमर से मिले बर हरीश भाई मन घलोक आ गे हे रे। अउ इहाँ ना लाइन घेरी बेरी पदोवत हे, अउ हदास हो गे हे, पानी ह घलोक चोरो बोरो गिरे, गिरो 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 होवत हे। एमन सब के सब ह तैयार हो गे हे, तो थोड़ा, हाँ, पानी घलोक गिरत हे, आप मन ह देख सकत हो हल्का हल्का। वहाँ बने बढ़ के पानी, बने बढ़ के पानी हे। चलो, चलो, चलो संगवारी हो, बाद में, ये 2 दिन हो गे कार्यक्रम में पानी पदोथे ते ह। संगवारी हो, हमन पानी से बचे बर हमन ना गद्दा लेते ऊपर में एक हुए हन। ये दे, एकर सोनू हे, मैं हूँ। ये दे सबके सब गद्दा टांगे हुए ना, पूरा पानी गिर के पूरा हाथ, पूरा भीज के पूरा सामान। वाह, करा गिरत, करा, करा, करा गिरत। एक आगर बेग हरे। करा गिरत का, करा हरे का? नो हरे पगला। एक दिन लड़की बर, लड़की बर। ओए, तुम्हर कोती कैमरा ला हाथ में। यार, ये मन किस प्रकार से लुकाए हुए? कैसे करत हे मने, कैसे? पूरा पानी में चोरो बोरो हो गे संगवारी हो। कैसे महसूस होवत हे आप मन इस प्रकार से लुका के? ठंडा लगत हे। मोर पूरा मेकअप लगे, पूरा पानी में धोआ गे। हे भगवान। भैया। अब हमर पारा में आ काम कर, तोर पर्सनल बैग ला दे, मैं लेगत हूँ। देख, चेन नहीं लगे, चेन नहीं लगे, चेन नहीं लगे। चेन लगाना, चेन लगाना। अरे क्रांति भाई, पूरे चोरो बोरो हो गे संगवारी हो। बाद में बनाहूँ दादा वीडियो। त कैसे दशरथ भैया, अइसने काबर करत होबे ते हा? हाँ? उही ल मेकअप करे से पहले गिरा दे रहतेस। मैं बता रहा हूँ यार, थोड़ा रुक के मेकअप। हाँ महोदय जी, ये क्या है? हे हरिनाथ जगन्नाथम, ये छत में पानी गिर गया, पूरा चोरो बोरो हो गया। देखो, हरिनाथम जगन्नाथम। ये धार्मिक भवन है। भवन में। मोला ही पटान दे मंच को दे। दे, दे कर भवन है दे। कते कर भवन है? दे दे। हमर कलाकार मन ह बिना मेकअप करे निकलत हे, ये दे। देखना भैया, चाचा, मैं एक भूत असन दिखत हो। लगा ले, देख। बिना लिपस्टिक लगाए भूत असन दिखथे। तो मंच घलोक चोरो बोरो हो गे। सब हाथ पाल तिरपाल लग गे। तोर सामान तो नहीं भीगिस ना दौलत? भीग गे पूरा माइक मन भैया। पूरा सत्यानाश हो गया यार, करिया करिया। सब उत्ता धुर्रा बस में चघत हे। अउ बने जाड़ घलोक लगत हे मोला तो। खुश रहो। मैं तो दादू के साथ आने लगे। बस करो, बस करो। ब्लॉग दिखला दे भाई, हमन सकता। ये दे, हमर भैया मन हा, हमू मन ला देखाव कहात हे। बस करो, बस। पानी, पानी दीदी सर। हाव। तो संगवारी हो, आन दिन हमर मेकअप में, बिना मेकअप करे गाड़ी में दिखत हे, आज सब कलाकार मन मेकअप के साथ में गाड़ी में हे। हिरेन। जय हो, जय हो। अब पुरु। यार, काबर कर दे पानी शुरू। अरे रे। ए, फिर से ला तो मोर दांत दिखत हे। डुग्गो। अब महेश। मनीषा देखना, मनीषा ला देख एकदम। काकर नाम हे मनीषा? मनीषा। ए, फोटोकॉपी हे के महेश्वरी के। हाँ। अरे, मुंह काला बांध दे हो। ए, ए दे, देख तो। ए, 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 दे, दे। ए, दे, ए, देख, ए, दे, देख, ये ला देख, ये ला देख। संगवारी हो, कार्यक्रम तो कैंसिल हो गे, दिन मान कार्यक्रम देबो। ये संगवारी मन सने करे दे बैठ के आगी वागी तापत हन संगवारी दे। खत्म हो गया आज के प्रोग्राम तो। हाँ। तुम ना बीड़ी लेकर रखो ना, हम तो यूट्यूब में ब्लॉग में डाल देंगे। संगवारी हो, ये दे हमन हा सुतत हन एकर मस्त आराम के साथ में। ये दे रूम मिले हे, सब कलाकार मन मिल के सोवत हन। अउ हमर प्रस्तुति बिल्कुल होने वाला हे, कथे भैया। मस्त सुतबो अभी नींद भर, नींद ह कम से कम पूरा होवत हे न जी। काली तो लगातार, काली थकासी लगही, काबर काली दिन मान 4 बजे ले नाचबो, अउ ओकर बाद फिर से कोन गांव जाबो? बिजनापुर जाबो। त काली हमन ला थकासी लगही संगवारी हो, काली हमर हालत बेंड रही। त संगवारी हो गे हमर मन के गुड वाले मॉर्निंग, अउ गुड वाले मॉर्निंग में दे, यीशु भारत धोरत हे, अउ ये सब एको दियो चाय बांटत हे, अउ बंजारे चाय पियत हे, हाँ, हाँ। अउ ममा गांव जाबो, अउ साले के मड़ई जाबो, नाचा देखबो, अउ सूत जाबो। साले? इनने बोले भैया साले की के? चुप बोली। त चल बंजारे, वो करे जाबो। हाँ, कहाँ? चाहा ला पी लेथन। अब देखो संगवारी, मर जा, मर जा। मर जा, मर जा। सही मर जा। अब मैं सही मर जा। चाय पियो का संगवारी हो? जल्दी लेके आओ। त ये दे हमर दतोन मुखारी चलत हे संगवारी हो। अउ कनक बताओ, कैसे, सब बढ़िया? अब बढ़िया भी। हाँ? बढ़िया हे। तुमन तो आज सड़क में सुते रहिस कथे जी। अउ ठंडा के नाम से सुते रहेन गा। हाँ भोज। हाँ भैया। करे मुखारी। बमरी के डारा। अरे, गड़ के बकरी काटा वाले हर का। काली संगवारी हो, कनक भाई मन गिर गे रिहिसे। बुदुक ले? हाँ। अउ सड़क में सुते रहिसे? सुते रहिसे, एकर मतलब पिए वाला सुते नहीं रहिसे, गिर गे रिहिसे मन। ओ, दरअसल में काहे संगवारी हो, पानी गिरे अभी तो रास्ता में चक्का खसल गे रिहिस ना जी? माटी घलो माटी की वजह से। माटी पटका रिहिस का? हाँ, माटी की वजह से। नदिया माए शिवनाथ नदी के पास ना माटी पूरा पटका रिहिसे। हाँ, हाँ। यही में हमर आगू चक्का खसल गे त अनबैलेंस हो गे पूरा अउ स्टीयरिंग। बंजारे गाड़ी के हो गे काम ह। बहुत देखा दे। ओकर गाड़ी देखाए लगी। तो चलो संगवारी हो, मेकअप बिल्कुल करने वाला हन हमन ह, ओकर बाद में हमर कार्यक्रम चालू होने वाला है। तब तक के लिए हम मेकअप रूम कोती लेगथन। तो संगवारी हो, आज के ताजा खबर हम देते हुए हम आप ला ले चलथन हमर नवा मेकअप रूम की ओर। हम पहली मेकअप रूम सोचे रहेन, सुते रहेन, वहाँ करबो, लेकिन पता चलिस यहाँ करना है। और हमर दीपक भाई हर बारते हुए और हमर दशरथ फूफा जी हर मार्गदर्शन देते हुए, माखुर रमजते हुए। और इधर आइए, इधर दिखाते हैं। धुर्रा धुर्रा लड़की लोग का मेकअप रूम है, उधर दिखा दीजिए कैमरामैन कोमल दास जी। इधर आइए, इधर देखते हैं, ये इसको हम ओढ़ना को पूरा टांग दिए हैं। और इधर से ये देखिए, ऐसे ऐसे काम होता है हमारे लोकेशन में। बहुत नाजुक कलाकार, बहुत ताकतवर कलाकार आते हैं। ये इधर आइए, इधर देखिए। तुमन तो मोर मार्केंडे भाई ले तुमन एकदम सही बना ले हो यार। इधर, इधर आइए, ये है हमारा गद्दा गुद्दी जो पूरा पीच फाच गया है। अब इसी में बैठना है और इसी में। अच्छा सुनो संवाददाता, मोर चप्पल कहाँ हे तेला खोज दे, मोर दिमाग खराब हो गे, बिना चप्पल के रेंगत हों मैं हे दे। मोरे चप्पल में नियत लगाथो। ये आपका जूता नहीं है ना? Oh, this is not my. चलो भाई, जल्दी से मेकअप रूम में चलिए। आइए, इधर आइए, इधर। ओ कोती नहीं, गाना चलत हे अब। बंद कीजिए। नहीं, वो टेंट वाला भाई बहन होही ना, काकी सेठू भाई बहन थी। ना जुगाड़ करे हैं। सेठू भाई बहन थी वाला गीत का। पुराना ला हटा दे, हम नवा बनाबो, तो अब हम आए जाए पर थोड़ा उघारा था नेला। उघारा था नेला, उघारे के बाद फिर ये रहने इधर आइए, इधर देखते हैं, बस बड़े पापा से बात करते हैं। बड़े पापा, संवाददाता अरविंद बसु के साथ कैमरामैन भैया, आपके साथ हम आपको पूछना चाहते हैं, आज की कल रात में आपका प्रोग्राम नहीं हुआ, आज बिहने कुन होने वाला है, वो रात कुन घलोक होगा। हाँ, हाँ। तो आप क्या बोलना चाहते हैं? मैं इसके बारे में बोलना चाहता हूँ कि अभी पानी गिरने की कोई संभावना नहीं है, चारों तरफ कीचड़ दिखाई दे रहा है, लेकिन आप लोग अच्छा से कार्यक्रम देना। हाँ। इहाँ तो रेंगत गोड़ में लेटा धरथे अब्बड़। तो लेटा धरथे भाई, तो और आपको अगर विश्वास नहीं होगा तो ये देखिए मेरे चप्पल को, ये अभी भी पोंछा हूँ। एक धुर्रा एक आओ यार, धुर्रा है। अरे यो हमन कार्यक्रम दे बर हो गए हन तैयार। और कार्यक्रम से पहले अभी हमर मन के आगे भोजन पानी, तो सब हमर संगवारी मन भोजन पानी करत हे। अभी सत्यम, हाँ, साफा पहिनात हे हर रोज की तरह। और गुरुदेव आज नहीं पहिने दादा। पगड़ी छोटे मोटे नहीं भैया, वो हाथ आवत ले देखे। लपेटे लपेटे। ये देख के कान में करके। मित्र में आ गए। तो मोर मुकेश मित्र बड़ दिन के बाद में आए हैं। आवे आप। ठीक है नहीं, मोर पगड़ी ठीक नहीं थे। एक नंबर, एक नंबर। ठीक है पगड़ी। मैं भात खा के आया हूँ अभी, जन हदरा टाइम से। अबे पप्पू देखो दे, कोई फेंक के मारिस हे घर बकी के। खा रहे हो? चलो, ए। तो चलो संगवारी, मैं का का सब्जी बने ते दिखा दूँ। यहाँ से हमारा रसोई रूम है और इस रसोई रूम में हम लोग को बन रहा है खाना। ये तो भात माड़े हुए, जेला जेला भूख लगे चाहते हो, आके खात जात है। और फिर अभी सोनू हम खात है भात। हम खातन भात और कैमरामैन कोमल दास साहू जी के साथ मैं अरविंद बसु बतात हूँ कि हमर दशरथ फूफा जी अभी पानी भर्रस ले ढारिस हे। ये टूरा गाँव मड़ई रहिस हे, ये टूरा आदमी बनाइस हे हमला। इतना है। अब ये मित्र गाँव मड़ई रहिस हे। और लइका ला ना हनुमान बना रहिस, अब जाड़ में होने। क्या बताऊँ मैं? ये देख, ये देख, चिपक गए। हमारा मड़ई में खुद नहीं घूमे मित्र, मैं का बताऊँ। संगवारी हो, दिन मान के कार्यक्रम है यहाँ, जो बड़ा मजा आवत है हमला। एक ओती पूरा तैयारी चल गए, सब कलाकार मन ह तैयार है। एक ओती चलत हे फूल के छटाई, और फूल बोले मलनिया बगिया मा चुनी चुनी। हाँ, अब एक ओती हम संगवारी हो, हमर बजनिया एक कहती माटी कोड़े जात हे, रोजगार गारंटी योजना। अबे मन पूरा माटी डरइया हरे। एमन कहाथे जय जोहार संगवारी हो, से किसे नहीं सुने सुनित मैं बोल देत हूँ। ये बोदेलकर जी। जय जय सिया राम। Tell something about. कोनो अबाउट नहीं, सब आउट। दिन मान कार्यक्रम में धन की बताना जी। अच्छा संगवारी हो, आज हमर मन के दिन में, रात में पानी गिर गे, कैंसिल हो गे रहिस हे, अउ दिन में कार्यक्रम देथन किरगी में, अउ बड़ मजा ही, अतिक तो विश्वास है ऊपर वाले। दिन में कहाँ है, रात में कहाँ है? बिजनापुर में। रात में कार्यक्रम है बिजनापुर मोहारा में संगवारी हो, अउ एकर थंबनेल पर फोटो खींचबो। आज हमर मित्र ह सफाई कर्मी के रोल अपना हे। अउ आज संगवारी हो, हमर छत्तीसगढ़, पूरा भारत ला पूरा स्वच्छ मुक्त बनाना चाहत हे। पूरा गली गली जाके कचरा उठात हे। मोर मित्र एक झन संघर्ष करत हे। अउ ये लड़का मन पूरा गंदगी फैलात हे संगवारी हो। एक झन भार ले हे मोर मित्र ह। देखो संगवारी हो, इतना मेहनत करत हे, जेकर कोई हद नहीं है। आज ये लड़का बहुत गंदगी फैलात हे, ये लड़का बहुत ज्यादा गंदगी फैलात हे। अउ चांदी जैसन बा। ही धनवान वो टूरी। ओ मोर दाई ददा मन पूरा खानदान। कभी एक ठन खिलौना मिले सकले। अबे, ए, छर्रा मिथुन। साले मुंह कान ला पहले कहाँ पे पसंद आ रही से कर, मत तो सोना दीदी चमका। अभी का गाना है? माइक लगा कर दे। माइक कहाँ? अउ का देहे मोला मया के जुबान। अउ काबर बना डरे, ए रानी मोला तैं बिना। ओ, लाइन गुल हो गए। संगवारी हो, अभी लाइट गोल हो गए हे। अउ हमन ये आखिरी प्रस्तुति भी रिहिसे, बहुत समय हो गए हे, अभी एकदम लास्ट लास्ट हरे, हाँ, 4:30 हो गए संगवारी हो। अब हमन ह जाबो बिजना टोला मोहारा में, अउ लगथे लगभग सब पब्लिक मन भी उठत हे दे। कुछ गीत भी बचे रिहिस संगवारी हो, लाइन गोल हो गए थोका समय में। एकर, ई गीत के बाद में रंग झांझर चालू हो रहतिस, ओकर बाद में हमन ह बंद कर रहते हैं। तो चलो संगवारी हो, हमार कार्यक्रम हो गए संपन्न। तो पुरुषोत्तम, आज कितिक मजा आइस? मजा आ रहिस, अच्छा गा, उ चुमुक ले लाइन ला गोल ला कर दिस। लाइन ला गोल कर दिस, मतलब लाइन अच्छा गाना चले, जिवरा गोद ले लागे वाले है। हाँ। अउ चले रहतिस, मुक्कू भैया बोले रहिसे, पूरा तक लेके वैसे की क्या? हाँ, हाँ। मुकेश मित्र आया है आज नाचने के लिए, वही नाच रहा था, आप देखना ब्लॉग में कोमल का। बड़े साहब बने रहिस, ये वाला, आर्मी वाला, है ना? अभी कुछ देखथन हमन हिरेंद्र सहारे की ओर। तो और हिरेंद्र भैया, मजा आइस, ठसा परिस? हाँ? हाओ। हो, ये भाई हमर से मिले बर आए, काली का है, काली से हमर मन से गोठियात हे, मोर वीडियो बनाए इस खातिर से। तो कहाँ से हो भैया आप मन ह? भैया, हमन पिनका पार से। पिनका पार से। जोहार। अब आप और पिनका पार के? ए भाई, अरे मोर भिलाई से आहे। अच्छा, हाँ। मोला बार बार बोला तो आपसे मिलना है, तो मिलाए ला हूँ आप। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वीडियो देखते हो जी आप? देखते हैं भाई, दिखाएगा। अच्छा, हाँ। तो भाई मन ह बहुत जान के मिले बर देखत रहिस, लेकिन मैं अंदर में रहूँ, नहीं मिले से। और उसने बहुत झन आ रहिस संगवारी हो मोर से मिले बर, लेकिन मैं वीडियो नहीं बना पाया उनकर मन के। का मोबाइल एक बार अंदर में चल देथे ना, ताने बना नहीं सको मैं, हाँ। मतलब मेकअप कर डरथन तेगा। और जति जान मोबाइल निकाल सकती जान नहीं आ रहा है। तो चलो संगवारी हो, और बाद में देखा।